पंचाली आओ। आगे देवर जी, आगे। देवर कोना, जेठ हूँ। जेठ जी, मन्ने दिखणा बंद हो गया। आवाज बढ़ा दो थोड़ी सी। स्वागत है तेरा मेरी सभा में। बहुत बहुत धन्यवाद आपका। अब अपने मन में सोच के आज, हाँ। इतिहास में कभी कोई औरत दरबारों में नहीं आई। तू क्यों आई है? घसीट के ल्याए हो तुम, नू थोड़ी आऊं थी मैं। अब एक काम कर दे। हाँ। चल पांचाली, अच्छा, मैंने सोचा कि तुझे सजा दूं, जो तूने मेरे दिल्ली में बोली मारी कि अंधों के अंधे पैदा होते हैं। सही तो कही थी, गलत थोड़ी कही थी। नहीं, सही का तो तुझे पता चलेगा, तुझे पता ही नहीं तू बोल क्या रही है। अंधे के अंधे ही हैं, सौ के सौ अंधे फूट गए। अब करणा के है वो बताओ देवर जी। नाच के दिखा। नाच के दिखाऊं? नाच के दिखा और नगन होके दिखा। घसीट के ल्याए हो। तो हम तुझे घसीट के नगन भी कर सकते हैं। ए! अरे, कुछ नहीं होता है। हेलो। दुशासन, ये मेरा काम नहीं, तेरा काम है। ले, ले। ओ, ये देखियो, सांस तो रेंट पे चाल रहा है तेरा, तू आओगा पंगा लेण। पर पंख है ना पंख, हाँ। वो बिखरते फिरेंगे, चुग चुग के ठा लिए फिर। दुशासन। जी भैया। इसको एक मौका देता हूँ, या तो निवस्त्र हो मासी जी, आज लड़ाई और नहीं तो सच में लड़ाई हो जाएगी। चल पांचाली, अरे नाच के, ए, अरे लाठी लइए, धमकावे है तो। जब्बा जा, जा, पेल दे जब्बा। आजा। या पूनम त्यागी की भी फूफी हो रही है। हाँ। क्या करणा है? चल पांचाली। हाँ। अड़ै नाच के दिखाइए रे। के किस्ता पे ल्या राख्यो, नाच के दिखाइए? क्यों नाच के दिखाऊं? चोटी पकड़ के घसीट ल्याए कम है, नाच के कोनी दिखाऊं। नू पूछ क्यों नहीं दिखावेगी? क्यों? क्योंकि तेरे पांच पति हमारे दास बन गए। हाँ। तू उनकी पत्नी, तू म्हारी दासी। नू बताओ। हाँ। जुआ किसने खेल्या था? तेरे खसमों ने। सत्यानाश जाए उनको, मन्ने के बिगाड़ा था तेरा? क्यों, तू उनकी घरवाली नहीं है? ओली। अच्छा, पहले नू बताओ, पहले कौन हारया था? वे हारे थे कि मैं हारी थी? वे हारे, तेरे खसम। फिर वे कित के पति रहे? मतलब तन्ने वे त्याग दिए? पहले अगर मैंने दाव पे लगाते, फिर तो मैं पत्नी थी। ए पांचाली, पहले वे हार लिए, फिर मैं के रहगी? हाँ। मैं शर्म कर रहा हूँ कि तू मेरे भाइयों की पत्नी है। हाँ। अगर तू उनसे रिश्ता तोड़ती है तो तेरे साथ और गंदा कर्म करेंगे। करना फिर देखे तेरे के लगी। हाँ। चल पांचाली, बैठ जा। अड़ै नाच के दिखाइए रे। और दुर्योधन बेईमान। नू ना, बेईमान तेरे नहीं। दुर्योधन बेईमान। भगवान। तेरा बाप भी हो भगवान। बड़ा भाई बाप समान होता है। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। जरा नाच के दिखाइए रे। दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। अगर गांव में कोई डॉक्टर हो, डॉक्टर, अब उसकी घरवाली ने डॉक्टरनी नहीं कह देते? कह देते हैं। सरपंच की घरवाली सरपंचनी हो जा है। हाँ। उसी प्रकार दास की घरवाली दासी होती है। तेरी समझ में आ जा तो सुन। और दासी का कर्म के है? के है? है दास को चाहिए वो मालिक का, दास को चाहिए वो मालिक का, सारा कहण पुगावे रे। ओस का पाणी दुर्योधन ना काम पीण के आवे। तेरी इमदादी, तेरी सहायता कौन करे, तू किस पे निगाह जमावे रे? पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन घबरावे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन घबरावे रे। सुन ले। हाँ। तू दासी होके मत ना जुबा चलइए रे। दासी होके मत ना जुबा चलइए रे। तेरे दुर्योधन बेईमान। दुर्योधन बेईमान। तेरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे। तर, ए तर तर, नू ही चलेगी। तर तर जीभ चले तेरी, ये जहरीली नागण बरगी। इज्जत मान भाव ना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे, या न्यू कह दूं। कैसे? तू तो पांच पांच का भला करे, अरे वेश्या नाम ते क्यों चिढ़गी? वेश्या कह कै मन्नै चिढ़ावे, नींव नाश की यो धरगी। तेरे वेश्या कह के मन्नै चिढ़ावे, नींव नाश की यो धरगी। आ बैठ जांग पे, आ बैठ जांग पे, ये दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे, दासी दिल बहलाइए रे। तेरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। ये बात। अरे नाच दे। ए, आवे तो करम सा कदे कदे। अरे पांचाली। हाँ। अरे पांचाली, नाचो चाहे मत नाचो, पूजा राव तो नाच सके, एक दो ठुंगे तो मार दे, मेरे भाई राजी हो जाएंगे। फिर मैं नाच दूंगी। हाँ, तू नाच दे। ठीक है, आओ। मारिए लहर मास्टर जी। थोड़ा सा उठा के, उस्ताद। थोड़ा और, थोड़ा और, थोड़ा। बस, बस, बस। अब देख, तेरे नाचने ते मेरे भाइया के चेहरे जो बुसे बुसे थे, राजी हो गए सारे। तेरे नाचने से अगर इतना काम होता हो तो तेरे के फर्क मारे है? नाच दे पांचाली। तू भी नू ही, तेरे भाई भी नू ही है। है तू नाचेगी, तू नाचेगी सब देखेंगे, तू नाचेगी सब देखेंगे। मेरे घा पे मरहम लग जागा। मेरे नाचने ते दुर्योधन यो काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो यो बोल्या, न्यू देख रहा हो केड़ा केड़ा। हाय, नहीं, इसने, ये तो भोला आदमी ने ना छेड़ा है, ना, ना। यो खराब करेगा, यो तन्ने इस तरह लग रहा है कर। हाय, तेरी ओड़ जो भी बोले, ओ सूली ऊपर टंग जागा। कैरो कुल का नाश करया, अहंकार तले न गड जागा। कैरो कुल का नाश करे, अहंकार तले न गड जागा। मार ले ठुमका। नाच मेरी बुलबुल, पैसा मिलेगा। ना। तू ही सुथरो नाचा मेरे पे, क्यों तू जोर लगा? अरे तने सिखाऊं, तू ठुमका मार दे। सिखाओ एक बार फिर नाच। चल मार ले। मारने का काम मर्दों का ही होता है वैसे। ठुमके लगाओ, हाँ। लगाओ ठुमके। चल मार ले ठुमका, मत ना टाइम बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना टाइम बिताइए रे। तेरे दुर्योधन बेईमान। दुर्योधन भगवान, भगवान। तेरे दुर्योधन बेईमान। होश में आइए रे। चल पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। पांचाली, अरे नाच के दिखाइए रे। अरे तीर का निशाना लग्या छाती के में सार गई। हाँ। पहनी थी कटारी नारी मेरी गर्दन तार गई। घूंघट का फटकारा लाग्या, जहर की फुंकार गई। इतने बड़े बादशाह के एक औरत ताना मार गई। बादशाह तो सुन ले, धरती पटने आली है, हाँ। अंबर पटने आला है, बेहूदी बदजात, तेरा नखरा झड़ने आला है। तू मर जा। अरे तन्ने नंगी करके देखूंगा, सांग छिड़ने आला है। अर महाभारत की बात ने रघुनाथ घड़ने आला है। बात सुणे। हाँ। जब तेरा बाप आ जा, तेरी माँ आ जा, जब करके दिखा दे तो। तू माँ बाप पे क्यों बोझ, मैं एकला बहुत हूँ बच्चे। तू वो कह रहा ना, नंगी, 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 कई देर होगी, तू करके दिखा दे जा। तेरी माँ का दूध पिया तो कर। नहीं, तू करे, कर भी क्या सकती है? तेरे पांचों पति एलबीडब्ल्यू आउट करके बैठा रखे कुत्ते बना के। बात सुणे। हाँ। और होगी जिसने मर्दा की जरूरत होगी, आपां एकले ही ठीक हां। आ। ओ, अरे देसी घी खाएड़ी नू ही ना समझ लियो। फिर देसी घी फिर नू ही थोड़ी फूल रही हो, छाती पे पैर धर के जी काट दूंगी वहां से जी। फिर भी जी तो काट देगी। हाँ। पर बिना मर्द के तू क्या करेगी? घी तै के काटेगी तू? जी काट दूंगी जी। हाँ, तो घी तै जी काट देगी। हम तो बिना घी के जी काट दे हैं। काटो। और तने घी भी दे देंगे, एक आध चम्मच चाहिए तो। बावली बात करे, घणा ही ना बुलवाओ, कैमरा चाल रहा है। अब बंद कर ले इसने। क्यों तलाक करवाओ तुम? तेरे पांचों पति हारे बैठे, क्यों इनकी तरफ लखावे रे? जितने आज चुप बैठे, कल काल तेरा बन जावे रे। अरे के औकात तेरी तिरिया, तू हम पे निगाह जमावे रे। या है भूल मत करिए, जन्म जात ने मिटावे रे। मेरे भाई।